सांबा जिले दे विजयपुर च गौरमेंट एमरजेंसी अस्पताल दा विजयपुर म्युनिसिपल कमेटी दे चेयरमैन आसेआ कल दौरा लाया गेआ। उ'नें अस्पताल च मरीजें कन्नै मिलियै उ'नेंगी प्राप्त होने आह्ली सुविधाएं बारै जायजा लैता जे चेयरमैन ते डाक्टरें बश्कार बैह्सो-बैह्सी होई गेई। नराज डाक्टरें अज्ज अस्पताल च कम्मकाज ठप्प करी ओड़ेआ। इस करी ओपीडी च मरीजें दा मुआयना, लाज मुआलजा नेईं होने करी लोकें गी बड़ी मुश्कल पेश आई। बीएमओ रामगढ़ डाक्टर लखविंदर सिंह होरें डाक्टरें गी भरोसा दोआया जे उं'दा मसला हल कीता जाग, तां जाइयै ओपीडी च मरीजें दा मुआयना शुरू होआ। मेरा पैर हड्डी टुट्टी दी। अच्छा। ते केह् होआ? दस्सना ऐ। कु'लै आए हे? 7 बजे बडलै। फिर पीड़ करा दा, मता बौह्न निं ना होआ दा। अच्छा। ते डाक्टर निं आए? नेईं। इत्थै इक कुड़ी बमार, इसी लेइयै आए ते घैंटा होई गेआ। बाह्र दिखदे, पर्ची बाह्र मिलदी थी, दिखदे, दिखदे, दिखदे इत्थै अंदर आया हून। ते हून आखेआ पर्ची इत्थै एमरजेंसी मा थ्होई जानी। उ'ऐ दिक्खा दे आं। पर्ची हून थ्होई ते ओह् अंदर दित्ती, बाह्र ही निं औनी। डॉक्टर के साथ हमारे जो म्युनिसिपल कमेटी विजयपुर हैं, उनके चेयरमैन के साथ कोई झगड़ा हो गया था, छोटी मोटी कहासुनी होगी, तो उसकी वजह से आज सुबह इन्होंने डॉक्टर्स ने बीच में मिलके उन्होंने थोड़ा रिएक्ट किया कि ऐसे मतलब हमारे सीनियर डॉक्टर के साथ नहीं होना चाहिए था। तो फिर जैसे ही मेरे नोटिस में आया तो मैंने इनसे सबसे मीटिंग करके तो मैंने कहा कि हम इसको, इशू को देखेंगे कि क्या हुआ, कैसा हुआ, तो हम इस पे ज़रूर जो भी रिक्वायर्ड एक्शन होगा तो वो हम करेंगे। तो उन्होंने अभी ओपीडी स्टार्ट कर दी है। उधमपुर जिले दे दूर दरेडे मोंगरी पंचैती हलके दी बजुर्ग सरपंच कैलाश कुमारी म्हेशां लोकें दी सेवा करने च पेश-पेश रौंह्दियां न। जदूं ओह् सरकारी मुलाजम हियां, अदूं बी ओह् लोकें दी सेवा दे जज्बे कन्नै कम्म करदी रेहियां ते रिटायर होने बाद लोकें उ'नेंगी सरपंच चुनेआ। आम गरीब लोग हैं, उनको ये है कि ये सरपंच हमारे लिए कुछ आवाज़ उठाएगी, उठाई भी थी। जैसे जहाँ बिजली नहीं थी, वहाँ बिजली भी, जैसे जहाँ हमारे कहीं रोड नहीं है, एक रोड जो 25 किलोमीटर अडोक तक वो नया काम लगा है, तो ये ऐसा सोच लेके हम आगे आए हैं। तो अब तो हमें बहुत सारी जो फैसिलिटीज दे रहे हैं पीएम साहब, हम उनका शुक्रिया भी करते हैं। देखिए, मैं मैडम आपको बताऊं, मैं सोच की पूजा करती हूँ, ना कि किसी पॉलिटिक्स लीडर की। पुंछ नगर दे म्हल्ला पावर हाउस च सोशल वैलफेयर मैह्कमे आसेआ चलाए जा'रदे बाल आश्रम विच जंदी रातीं 12:45 बजे अग्ग लग्गी। खबर थ्होंदे गै आश्रम दे कर्मचारी, आले दुआले दे लोक, डीसी पुंछ राहुल यादव मौके उप्पर पुज्जे। आश्रम दे कर्मचारियें ते लोकें बाल आश्रम विच रवा दे 60 बच्चें गी सुरक्षत कड्ढी लेआ। भड़की दी अग्ग ने बाल आश्रम गी सुआह् करी सुट्टेआ। दस्सेआ जंदा ऐ जे अग्ग शार्ट सर्किट होने दे कारण लग्गी। को पहले तो लाइट ही नहीं थी यहाँ पे, लाइट गई, हमने इन्वर्टर चल रहा था, तो हमने सोचा कि अब फिर इन्वर्टर भी डेड हो गया। जिस टाइम हम आए बाहर, अंदर से कुछ मच्छर लड़ने लगे, फिर हम बाहर आए तो इधर देखने लगे, आगे आग लगी थी। फिर हमने सब बच्चों को भी निकाला, इनको भी बोला, स्टाफ वालों को, सबको बोला, तो फिर उसके बाद निकाला सामान वामान भी, बच्चों को भी निकाला। फिर उसके बाद फायर ब्रिगेड की गाड़ी आ गई, फिर ऐसे ही पता चल गया सबको बच्चे का। भी आए और पूरी एडमिनिस्ट्रेशन आ गई। इसमें जो लॉस हुआ है वो तो ये बिल्डिंग भी जल गई और इसमें बच्चों के जो ट्रंक्स थे, कम 25 बच्चे इस हॉल में रह रहे थे, उनके ट्रंक्स, उनकी यूनिफॉर्म, उनके शूज़ और उसके बाद यहाँ पे जो अंदर मैटिंग वगैरह थी वो सारी कुछ जल गई। कठुआ च सुलभ इंटरनेशनल समाजिक संस्था आसेआ प्लास्टिक दे इस्तेमाल खलाफ जागरूकता रैली कड्ढी गेई। रैली च लोकें गी आह्वान कीता गेआ जे ओह् प्लास्टिक दे लफाफे जां थैलियें दी थाह्र मतबादल चीजें दा इस्तेमाल करन। एह्दे कन्नै साढ़े जीवन च बी बड़ा फर्क पौंदा ऐ, क्योंकि किश पालीथीन जेह्ड़े जमीन च दबोई जंदे, उस दबोने कन्नै केह् होंदा कि सरफेस जेह्ड़ा ऐ ओह्दे अंदर पानी निं जंदा, पानी उप्पर गै रौंह्दा, पानी हेठ निं जंदा, जेह्दे कन्नै केह् होंदा साढ़े ट्यूबवैल च पानी निं किट्ठा होंदा। ते ओह् पानी जेल्लै नेईं किट्ठा होग तां असेंगी जमीन चों पानी निं लब्भना। इस वास्तै एह् सारें कोलू साढ़े प्रधानमंत्री और साढ़ी संस्था दे जेह्ड़े हैड न, उ'नें बड़े सोची विचारियै एह् अभियान शुरू कीता ऐ। और एह्दे च अस लोकें गी सारें गी आखना चाह्न्ने, ओह् बी साढ़ा साथ देन और हर बेल्लै ओह् प्रधानमंत्री दे इस अभियान च कन्नै कन्नै रौह्न। असें सैंपल लेइयै घर घर जाइयै लोकें गी दस्सेआ कि इस तरह दा जेह्ड़ा थैला तुसें यूज़ करना ऐ। और सुलभ इंटरनेशनल बड़ी चढ़ियै प्रधानमंत्री जी दी जेह्ड़ी काल ही, उसी दिक्खियै असें लोक बी बड़ा असें समर्थन करै न इस चीज गी कि असें अग्गें बी जाने च पॉलीथीन नेईं यूज़ करगे। और उ'नें असेंगी इ'यै अवेयर कीता कि जेह्ड़ी पैह्लें जेह्ड़ी फैक्टरियां उसी बंद कीता जाए। और जेह्ड़े प्रधानमंत्री जी न, ओह् इसी पूरा योगदान देन कि एह् अग्गें जाइयै नेईं चलङन। और साढ़ी जेह्ड़ी संस्था ऐ, इसी बधी चढ़ियै उं'दे कन्नै जुड़ी दी ऐ। 11 सितंबर कोला 2 अक्तूबर तोड़ी प्लास्टिक मुक्त समाज बनाने ताईं चला'रदे अभियान दे मद्देनजर डीसी पुंछ राहुल यादव होरें बक्ख-बक्ख मैह्कमें दे अफसरें कन्नै मीटिंग लाई। मीटिंग च आखेआ गेआ जे लोकें गी जागरूक बनाने ताईं बक्ख-बक्ख कार्यक्रम आयोजत कीते जाङन। इं'दे च पेंटिंग्स, पोस्टर बनाना, स्लोगन्स लिखना, सेमिनार ते रैलियां करना शामल ऐ। 2 अक्तूबर कोला 23 अक्तूबर तोड़ी वेस्ट प्लास्टिक कट्ठा कीता जाग ते फ्ही साइंटिफिक ढंगै कन्नै उसदा निपटारा कीता जाग। कठुआ च बी लोकें थाह्र-थाह्र गणपति विसर्जन कीता। 10 ध्याड़े तोड़ी गणपति दी पूजा अर्चना करने परैंत श्रद्धालुएं जलूस दी शक्ल च भगवान गणेश गी अगले ब'रे परतियै औने तोड़ी विदाई दित्ती। बहुत ही अच्छा वातावरण कठुआ में पर्टिकुलरली रहा। गणेश जी की बड़ी धूमधाम से लोगों ने सेवा की, पूजा की और मैं यही गणेश जी से प्रार्थना करूंगा कि हमारे कठुआ वासियों के लिए और जम्मू एंड कश्मीर के लिए अमन, चैन और खुशहाली हमें सभी को अता करे। उधमपुर जिले दे पंचैरी ब्लाक दे गवर्नमेंट मिडिल स्कूल नरोड च सिर्फ दो गै टीचर न। इस मूजब बच्चें दी पढ़ाई ठीक ढंगै कन्नै नेईं होआ करदी। लोकें मंग कीती ऐ जे स्कूल च टीचिंग स्टाफ दी कमी गी दूर कीता जा। चीफ एजुकेशन अफसर उधमपुर सरदार दलजीत सिंह होरें भरोसा दोआया जे ओह् आला अफसरें दे नोटिस च मामला आह्नङन। साढ़े स्कूल दो टीचर औंदे हैन, ओह् असेंगी पूरे पढ़ाई निं सकदे हैन। इक पूरे रोज दो सब्जैक्ट नेईं पढ़ांदे हैन, दो-दो सब्जैक्ट पढ़ांदे। जेह्ड़े सब्जैक्ट नेईं पढ़दे हैन, कुसै ने एह् चक्कर होंदा, इक मास्टर उठी औंदा ते इक अपने कम्मै आस्तै चली जंदा। कि हर दिन कोई ना कोई, कदें इ'नें डाक बजानी, कदें कोई दफ्तर दा कोई कम्म होंदा। तो इक स्कूल, मतलब, स्कूल च इक ही टीचर, मतलब कि केई दिन दा इक, ज़्यादातर इक ही टीचर होंदा स्कूल च। तो अट्ठ क्लासां इक कमरे च बठाइयै, सर, बहुत ही बुरी हालत ऐ बच्चें दी। पढ़ने दा कोई मतलब नहीं ऐ। एह् अट्ठ क्लासां किस तरीके कन्नै पढ़ङन, बहुत मुश्किल ऐ। टीचर्स स्टूडेंट्स जो रेशो है, वो मतलब इम्बैलेंस ही चल रही है। तो इसमें यह है कि इसमें मैं हायर अप जो हमारी डायरेक्टर मैम है, उनसे मैं ये मसला टेकअप करूंगा। तो इसमें रेशनलाइजेशन के कोई प्लान बना के हम देखेंगे, जहाँ पे सरप्लस टीचर हैं, जीरो एनरोलमेंट है, मैं कोशिश करूंगा उन टीचर को वहाँ रीशफल करने की। जी हाँ, कर रहे हैं, मैं मानता हूँ, ऐसी बात नहीं है, क्योंकि स्टाफ की डेफिशिएंसी है, तो नेचुरली बच्चे सफ़र करेंगे।